जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। सख्ती के श्री गणेश करही पुलिस। राजधानी रायपुर म रात 10 बजे के बाद अगर डीजे धमाल बजिस, त जेल के भीतर होही पूजा। कोल्ड वॉर खत्म करे वाले सोवियत नेता मिखाइल गोरबाचेव के 91 वर्ष के आयु म होइस निधन। तेलंगाना के मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव बिहार के दौरा म रही। दुबई इंटरनेशनल स्टेडियम म भारत हांगकांग के बीच आज खेले जाही मैच। सिद्धू मूसेवाला मर्डर केस के चार्जशीट तैयार होइस। पश्चिम बंगाल म जानवर के तस्करी के मामला म टीएमसी पार्षद के घर सीबीआई के छापामारी। अब 3 सितंबर के होही नासा के आर्टेमिस 1 मिशन के लॉन्चिंग। पहली तिमाही के जीडीपी आंकड़ा आज हो सकत हे जारी। जैकलिन फर्नांडिस के खिलाफ दाखिल ईडी के चार्जशीट म आज कोर्ट लिही संज्ञान। अंकिता हत्याकांड मामला म बीजेपी नेता कपिल मिश्रा, निशिकांत दुबे आज पीड़ित परिवार ले करही मुलाकात। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे, देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।